हाथ उठा के एक दफा सूरत फातिहा शरीफ। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिकि यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन, आमीन। हक़्क़ा दुरूद पाक सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, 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 सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम। हक़्क़ा सूरत अलम नशरा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अलम नशरा लक सदरक व वदअना अन्का विज़रक अल्लज़ी अनक़ज़ ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक, फ़इन्न मअल उसरि युस्रन, इन्न मअल उसरि युस्रा, फ़इज़ा फ़रग़त फ़ंसब व इला रब्बिक फ़रग़ब। हक़्क़ा सूरत इख़लास बिमा बिस्मिल्लाह शरीफ। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहु समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहु समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहु समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। हक़्क़ा सूरत फातिहा शरीफ। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिकि यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन, आमीन। हक़्क़ा दुरूद पाक सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम। हक़्क़ा आयत करीमा। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। हक़्क़ा दुरूद पाक सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम, सल्लल्लाहु अला हबीबि मुहम्मदिन व अलैहि वसहबिहि वसल्लम। हक़्क़ा अफजल जिक्र कलमा पाक ला इलाहा हस्बुनल्लाहु
ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير حسبنا الله ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير يا قاضي الحاجات يا قاضي الحاجات يا دافع البليات يا دافع البليات يا حل المشكلات يا حل المشكلات يا كافي المهمات يا كافي المهمات يا شافي الأمراض يا شافي الأمراض يا منزل البركات يا منزل البركات يا مسبب الأسباب يا مسبب الأسباب يا رافع الدرجات يا رافع الدرجات يا مجيب الدعوات يا مجيب الدعوات يا أمان الخائفين يا أمان الخائفين يا خير الناصرين يا خير الناصرين يا دليل المتهيرين يا دليل المتهيرين يا غياث المستغيثين أغثنا يا غياث المستغيثين أغثنا يا مفرح المحزونين يا مفرح المحزونين رب إني مغلوب فانتصر رب إني مغلوب فانتصر يا الله يا رحمن يا رحيم يا أرحم الراحمين يا الله يا رحمن يا رحيم يا أرحم الراحمين حقا تیسرا کلمہ شریف سبحان اللہ والحمدللہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر ولا حول ولا قوة الا باللہ العلی العظیم اللہم استرنی بصدرک الجمیل اللهم استرني بصدرك الجميل اللہم استرنا بصدرک الجمیل اللهم استرنا بصدرك الجميل حقا درود پاک صلی اللہ علی حبیبی محمد وآلہ وصحبہ وسلم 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 آمین